भगवान सेवा भायानी मर्यामान प्रार्थना करा। गोजेची वात मान। त्रिकाल शांती कधीतरी आज जागा मळ। आज रात्र भरेरो नामेरो नामदान छ। सवार प्रभाती वाळो अन्नदान। साधू संत वन केना के यासाठी केना होता, आता असं शेवटचा दिवस गोडो व्हावा। वा, वा। मनक्या चलो जाणो पण मनक्यार लार ठेवा लार रे जाणो। वर सर्वोत्तम हमेन मनक्यार जन्म मळो छ। मरे सर्व शेजारचा झाडेरो पिवळो पान वेजा आज हेट पड जार छ। जो मनक्यार गत छ तमाम सुद्धा एकदम जायवाळ छ, पण मनक्या जायेर शिकले विचार। जो मनक्या जायेर शिकले, जो मनक्या लार कीर्ती ठेवा लार रे जाव छ। और पुण्यस्थिती भंडारा जयंती वच। वा, वा। ओतरा नव्हे तर आपण कम से कम आपण कार्यातरी शेवट आजो वेजाणो, ए सर्व भगवानेन प्रार्थना करा। ए भगवान परमेश्वरा, तारे कन हमारे एक जीवात्मा आयच, वो आत्मान कधीतरी आज जागा मळ, पुन्हा साधू जन्म मळ। हे सर्व रात्रभर नाम चिंतन करण्याचा लगेच कार्यक्रम सुरुवात करा। सेवालाल महाराज की जय। सेवालाल महाराज की जय। सती साधकी माधोसरी की जय। सती शामराव महाराज की जय। जय वसंतराव नाईक की जय। गुरु भाई सब संतन की जय। हे न भला उभारो सरमा। भिया, सेवा भाई आणि ब्लॅक करताना तमाम सुद्धा बलारायचा बंजारा समाज रोई। वारे। जुनो गण के जावच। जत्तालो याडीनो बाजा पर आपण हाकारणी वत्तालो भजने सुरुवात याडी वेईनी। वेईनी, वेईनी। हा। हा। गोरमाटी ओन केना के सात संपत्ती पण मलाल छेनी, गोरमाटी न सेवा भ्या सवाई देव छेनी रे। वारे वा। पान भाटा। हा। पान भाटारो नंगारा सेवा भ्या घोरा गोच तमेन हमेन भजन पूजन ज्ञान कळोच। वा। एक सेवा भ्या न जन्मेन आव। हाव। तमेन हमेन भजन पूजन ज्ञान कोनी कळेवाळ रे। कोनी, कोनी। एक बाबालालेर बाजा हाता, ओर हातेर बाजा छ। छ, छ। लायसन ओर छ तकान तमाम चला रे। हा। हा, बाजा उद्योग छ। वा। जत्तड़ो बाबालालेर हकारा कोनी, हा। वत्तड़ो कार्यक्रम सुरुवात वेनी रे भिया। वेनी, वेनी। करतानी भीमार छोरान नंतर आपण, हा, वंदन करतानी आगेर कार्यक्रम सुरुवात करायचा। वा। पेली बड़ी अरदास रे सेवलिया। ये तो बाबा रे। बनायच। बरोबर, बरोबर। काकडी झाड पालेर थाळी बनायच। बोला। तेमेन हमेन ज्ञान ध्यान शिकातानी छ लोको। अरे वा, वा। ओ बाबालाल ध्यान करायचा। हा। अतरा दिस कोनी सेवा भाया काई कीदो। काय? नरसिंग वणत्या वेतो जादूखोरी। ए छोरा सिंग भाया बाळा नाको फोरी। ए नरसिंग वणत्या वेतो जादूखोरी। हा। छोरा सिंग भाया बाळा नाको फोरी। सेवा भाया या असे कार्य करतानी चलो गो छ। हा। जलम जर गुण गया तो सेवा भायार कार्य खुटे वाळ छेनी। छेनी, छेनी। जुनी राजा। आओ। भी समुद्र माई नाव झोका खारी ती। वा, वा। ओर नावेन सेवा भाया। लगाय पार। रुई गडे ती लगाय छ। वा, वा, वा। तमार हमार कोनी लगाव काई? हा, लगाव छ। लगाव, पण विश्वास जुनी सरीको चाव छ रे। हा। जन सेवा भाया आवच। वा। अतरा दिस कोनी बाबालालाजी काई कीदो? काई? मारी छोरी रो, मारा गोतो पति। हा, मारी छोरी रो भिया, मारो गोतो पति। हा। मारो सेवालाल। एक मारी छोरी सेवालाल महाराज ने तुझे बचावच। हा। हा, ओर लाज रकाड तमार हमार कोनी रकाडे काई? वा, वा, वा। रकाडे पण बहुत सरीको भाव चावच। चावच। जन सेवा भाया आवच रे भिया। हा। पेले जर ध्यान करा तो आपणे कोई कामे पडेनी। हा। ओर जरूर मनक्या नितनेम भायारो चिंतन करी चाय। अरे वा। जर तम आपण ओर वाणी वतानी आपणो वेवाळो छेनी। छेनी। अतरा देवलोक काई ना कामे छेनी रे भिया। छेनी, छेनी। हा, कतरी तमाम सुद्धा एक जाग भरे घ्यायचा। हा। कना चले जाया। हा। कना मर जाया जेर भरोसो छेनी। छेनी, गॅरंटी छेनी। नो गॅरंटी जीवन छ भेनोई। हा। कोडियार तारे सरीको जीवन छ रे। जीवन छ रे। हा, तमाम एक निमित्ते ती भळे छा। हा। फेर भळे जाय आनो भजन सामळ लिया करा नो भरोसो छ रे। छेनी, छेनी। मनक्या घर जाय गॅरंटी रेनी। हा। अतरा नो गॅरंटी जीवन रच। वा, वा। उपकार जे तर याडी बापेर छ रे भिया। हा। कतराई जर आपण गुण गाया, हा। तो याडी बापे सवाई देव जगेम छेनी रे बा। छेनी, छेनी। जतन याडी बापेर सेवा वेनी, हा। ओतनी 33 कोटी देवेन धोकन मंदिरेम जर मरगे तरी आपणे भगवान पायनी रे। हा। कतरी याडी बाप देव छ रे बा। वा, वा, देव। तेमेन हमेन जलमेन ल्यावाळी याडी आणि बापच छ। हा। याडी बापेर जर सेवा वेगी तो भगवान ओर संत के नाके। भाटा धोकोच मत करन के। हा, मंदिर यार कामच छेनी करा। हा। पण याडी बापेर सेवा कर ले इच्छा। वा रे वा। जो मनक्या याडी बापेर सेवा रे उतर जाव, जो भगवान आपोआप पाव छ रे बा। हा। कारण भजन कच। काय? आखी देख माई वेला भोगे लाडी लाडी रे, खरे रे बाबा मला याडी रे। हा। आखी देख माई वेला भोगे लाडी लाडी रे, खरे रे बाबा मला आपणी याडी रे। वा, वा, वा। याडी बापे सवाई देव छेनी रे। हा। हा, कतराई जर आपण देवेन धोके, हा। भगवान पायनी। पायनी, पायनी। पण मग सर्व आपणे सर्व बाप काई किदो छ? काई? याडी बाप काई किदे छ? काई? इतरी ध्यान रखाडी चाय। वा, वा। पण तार सारू याडी काई किदी छ? वा। तार सारू याडी भिया तापे पाणी किदी। काय, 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 काय? खेळ, खेळ, पिसा दे, एकालाच खेळ, खेळ। हा, चालू विषय पर्या। चालू विषय पर्या। हमारो गुरु माऊली लुंबाजी महाराज इंदु समुती 21 रुपया देणगी, धन्यवाद। और साथो साथ ही मार पोतेर नाम काई भेले? अभिमन्यु। अभिमन्यु अजेश जाधव इंदु समुती 11 रुपया देणगी, धन्यवाद। प्रमोद एक रंजीत जाधव इंदु समुती सुद्धा 11 रुपया देणगी, धन्यवाद। हॅलो, दम करे नी दम। चालू विषय पर्या हमार कोलीबाई इंदु समुती सुद्धा 11 रुपया देणगी, धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात। हा, चालू विषय पर्या। चिल्लर दादा नी, वे दोनी, सगळे दोनी, हमार दादा 150 होटो। आज के चालू विषय पर्या, हमारो रवि भाई इंदु समिती सुद्धा 51 रुपया देणगी, धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात। नन करतानी जन्म मळो छ। हा। जन्म मळ जाय करन भरोसो छे। छे नी, छे। तो गॅरंटी जीवन छ। हा। पण जीवनेम हुशारी ज्यादा चालू छ। वा, वा, वा। जीवनेम हुशारी ज्यादा चालू। हुशारी तांडेम चाल जाय। हा। चौकेम चालच। कती बी। पण वाई बाजारेम हुशारी चाले। हा, हा। लोक चालेच देईल। चाले कशान दिये? हा, लोक काही ज्यादा नाही तर मानो छे। हा, हा। लोक ज्यादा चले गे। वा रे वा। विज्ञानेर जमानो छे। खरे भिया। आपण हरे कारण कांदा बज पडे छे। हा। आणि विज्ञानेर जमानो, लोक आजकाल ताने हुशारी चालत भेलो। हा। पारगाम हुशारी लोक चाले ते। समेनी। आतरा हुशार जमानो वेगो छे। हा, हा। करते तमाम भळे छा। वा। कना चले जाय भरोसो छेनी रे। छेनी, छेनी। जीवना पाणी बुडबुडा छे। हा। पण घरो हमेशा थोडा छे रे। मनक्यारा विषय थोडा छ रे। जीव पाणीरो बुडबुडा छ। वा, वा। नो गॅरंटी जीवन छ। हा। कना चले जाय। येर गॅरंटी छेनी रे। भरोसो छेनी रे। 60 रुपयार चपलेर गॅरंटी देरो छु। लोक कोर बजा बजा अंत छ। मार मार अंत छ। हा, साई काका। हा। 6 महिन्याची गॅरंटी। हा, 6 महीने में अगर फट गई तो। हा, हा, फेक द करन केला। हा। आतरा चपलेर गॅरंटी छ। वा रे वा। पण मनक्या? हाव। नो गॅरंटी छ। छ। तरी जीवन हुशारी चालूच छ। हा। मनक्यारो आयुष्य थोडा छ रे। ए भिया। मत कर तू मारो मारो। वा, वा। संसार जरा सुनो पसारो। ए छोरा। मत कर तू मारो मारो। संसार वेणो झूठो पसारो। अच्छा, अच्छा। ए पसारेर माई। हा। आजे आजे महाराजा पिछा के छे। हाव नी। भगवान सरीक लोक चले गे। हाव। हो। तमाम काई छ। हा। जेन देशेर विश्वामित्र स्वामी कछ। वा रे वा। सृष्टी घडालो मनक्या संसार लुप्त वेगो छ। वेगो, वेगो। तो तमाम एक चिल्लर छ। हा। पण मनक्या, वा। कनाई की आत्मान दुखाई छ। हा म्हणे। वसो तांडेर माई रही छ। हा। वो मनक्या तांडे किंमत वेजावच। वच, वच। पण आजकाल बरोबर या। हा। ज्यादा ज्यादा लोक चुत्या बनाय देखेला। हा म्हणे। ज्यादा ज्यादा धंदा चुत्या बनायला। हा। हा, आज मासी दर्शकच करो का 2-3 घंटे। क्यारो विष थोडा जरा। पण मनक्या कनाई बी आपणेन वाटच आपण स्वतः हुशार छ। वा, वा, वा। पण जग भारी हुशार छ। हुशार छ। हा। हाओ। काही साधारण छेनी। आंगेर काळेम चालगी हुशारी। आप चालेनी। हा, हा। आप चुत्या बनान जर देखा करे। वा रे वा। लोक बनेनी। हाओ। लोक आपणे ज्यादा हुशार वेगे। वेगे, वेगे। बोलेवाळे पेक्षा सांभळेवाळ 10 पट हुशार छ। हा। हा। वा। म्हणजे चुत्या बनान काही म्हणजे भा। हा। चुत्या बनान जमानो छेनी। छेनी, छेनी। जमानो आगड्यारो। हा। वेंडेर जमानो। वा रे वा। आप थोडे लोक वेंडेर। आप जमस काय? ज्यादा लबाडी बोले, आपणे लेकलेन बसार चाललो, हांगे चले जा। हा। आता हुशार जमानो। हाव नी। हा। वाईश्री एक जत्रा, जत्रा भराई। वा रे वा। आपण वाईश्री को काम। हा। एक नंबर जत्रा भराई। हा। वो जत्रा माई छोरा को। वा। छोरा नेमका सगाई ये मेली। वा। अभी नलवेरी धुंडरो। हा। वो नलवेरी धुंडे धुंडे में एक डोकरा छतरी गमागी। वा रे वा। अभी येर छतरी गमागी, ई येर गडबडे। डोकरा पुछरो वो। डोकरा छतरी गडबडे, मन ऊ वोर गडबडे। शाबास। अभी डोकरा वो छोरा कन चलो। हा। बेटा। मार छतरी दे काई काई क लागो। अतरा तू हिंडरो छी कला। हा। मार छतरी दे काई तो मन क कला। हा। मार छतरी मन लाभरी कोनी कला, तार छतरी कुण देख? शाबास। ई वोर छतरी कुण देख? हा। डोकरा छतरी कुण देख? डोकरा परेशान हिंडेन। वा, वा। डोकरा परेशान। हा। हिंडेन परेशान वेगो। वेगो, वेगो। डोकरा छतरी काही लाभेनी। लाभेनी। डोकरा छतरी लाभेनी। हा। अन छोरा हिंडेन परेशान। वा। पण भगवानेर करणू। हा। छोरी वोन लाभगी। लाभगी। छोरी वोन लाभगी। एक हाटलेम झल्लेगो। जूस परायो। हा। एक टेबले बेसगो। वा रे वा। दी जूसेर गिलास मंगायो। हा। टेबले मेल दीने। वा। अन टेबले बेसन छोरा छोरीन केरो। हा। चलो। हा। मन तो तारा की पूरो जग दकारोच केला। सारी जग दकारोच। सारी जग दकारोच केला। डोकरा चलो। भले सेम करून वत डोकरा आवगो। हा। बेटा। हाव। तोन राखीम सारी जग दकारोच रे। वा रे वा, मार। एखादी कोणताम छतरी वे तो देख देनी केला। शाबास। अतरा लोक हुशार छ। हा। मनक्यारो विष थोडा जरा। चालू विषय पर हमार मासी परुभाई रमेश राठोड इंदु समिती 21 रुपया, संतोष रामजी जाधव इंदु समिती 11 रुपया, शिव रवि राठोड इंदु समिती 11 रुपया, रोहिदास यादव इंदु समिती सुद्धा 11 रुपया देणगी। हा। हा, हा। वो आज बोले नहीं, वो दूसरे जाग बोले, वरच घरेर कार्यक्रम। करतानी मन गुमान मत कर मनक्या। हा। आचे आचे लोक घमेंडीम चले गे। चले गे, चले गे। तमाम काही छ रे भिया। हा। मनक्या सोनेती पर दही पिलो मळोच। वा रे वा। पण मनक्यार वगार कळ जायचे। हा। आतरी जर मनक्यार किंमत वेगी, तो? वो मनक्यार किंमत तांडेर माई रे जावच। अच्छा, बस। और सरू सारी तांडो लोक रोवच। हा। वो मनक्या किंमत कमातानी चले जावा। वा, वा। नी तो आपण चल जाया। हा। नंदुरूप सिंग जाधव इंदु समिती सुद्धा 11 रुपया देणगी, धन्यवाद। चालू विषय सुरुवात। हा। मनक्या कनाई बी आपण जर मर जाया, वा रे वा। आपणे सर्व शेजारी तरी झुरीचे आहे। हा। इतनी बळदेर जोड रच। शाबास। एक बळद जर मरगो तो बळदे सर्व बळद रोवच। झुरच बळद। बळदे सर्व बळद झुरच रे। झुरच। हा। राजा रवींद्र राठोड इंदु समिती सुद्धा 11 रुपया देणगी, धन्यवाद। हा। बळदे सारू बळद झुरच। हा। अरे पशु सारू पशु झुरच बडा। अरे वा। बळदे बाकल छर। हाव। पण मनक्या सारू मनक्या झुरीचा। हाव। वर सारू वसो तरी मनक्या जीवन ताडेर बाई जगत आता जायचा। वा रे वा। उंबो असो मनक्यारो जीवन छे। हाव। नी तो आपण मर जाणो, हा। आपणे घर लोक आणो, वा। आपणेच मुदी खाणो, हा। आणि ठीक मरको साळो करून न केलो। शाबास। वर सारू ठेकेदार भारी आचो रेवा लागे। हा। एक नंबर रेंज चले दावा। वा, वा। पुन्हा जीवन छेनी। छेनी। एकदा तमाम आयचा। हा। जास्त काय बोलावलं बसावा। टाइम छेनी, आपण काय लोक बाद असो 9 वाजगे। आता मार भजन समाप्त करू छु। एरे नंतर हमारो हरिभक्त पारा उलाजी महाराज बेलदरी गोटारी इंद्रो कार्यक्रम व्यासो जेर।